राम राम मेरे सारे छोटे बड्ड्यां नै, सारी बाहण बेटियां नै, अपणा हरियाणा अपणी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फेर आप खातर एक बहुत सुंदर सी घटना लेके आई हूँ। सुणियो और बताइयो आपनै किसी लागी और के सीखण नै मिल्या। तो हमनै भी भाई अपणे बड्यां पै सुणी थी, या बहुत पुराणी बात सै, तो सुणियो। तो एक परिवार में भाई एक बच्चा था 3-4 साल का। बोलणा तो भाई उसनै आवै था, लेकिन सब चीजां का भाई न्यू ज्ञान नहीं था कि या चीज, इस चीज का यो नाम है, इस चीज का यो नाम है। एक दिन उसकी माँ भाई कुएं पर पाणी भरण जावै थी, तो बाळक भी गेल्लै लाग लिया। तो उसनै देख्या भाई बाळक गेल्लै आ गया, पकड़ ली आंगळी अपणे बाळक की, "कोई बात नहीं, आ जाएगा गेल्लै।" तो अपणा कुएं पर चली गई। कुएं पर चली गई तो अपणा वो बाळक अपणा चौगरदे को हांडै, राजी हो रह्या भाई। उसकी माँ नै भाई बासण भर लिया तो बोली, "चाल बेटा घरां।" बोल्या, "ना।" तो बोल्या, "ना और अड़ै के करेगा?" अपणा वो न्यू कुएं कानी अपणे वाल हांगा करके नै भाई उसनै ठा के बासण अर आंगळी पकड़ के नै चाल पड़ी। तो बाळक रोण लाग गया। तो अपणा नूने कुएं कानी आंगळी करै, अक यू लूंगा, मैं यू लूंगा। तो उसकी माँ कहवै, अक भाई यू के लेगा, यू तो कुआ है, कुएं का के लेवेगा तू, बता कुएं का के लेवेगा? तो अपणा छो में आई उसनै, तो लेगी अपणा छो छा में आया के नै हांगा करके, तो रोण लाग गया बाळक। कोनी भाई, रोंदा गया दूर की दूर। अर पूछण लाग गए घर के, बोल्या, "क्यों रोवै है यू?" बोल्या, "बेरा नहीं क्यां तै रोवै है।" अरे बोल्या, "चल्या गया मेरै गेल्लै, इब उल्टा ल्याऊं थी कुएं पै तै।" बोल्या, कुएं कानी हाथ करके न्यू करै, बोल्या, "यू ल्यूंगा, यू ल्यूंगा।" बोल्या, "कुएं का बता के लेगा?" अर बोल्या, पूरा राजी हो रह्या था उड़ै कुएं पर। तो अपणै कोनी भाई किसे नै भी ध्यान करया कुछ भी, तो अपणै रो रहा है के नै बेचारा डट गया। तो उस भाई बाळक कै उस कुएं पर कुछ इसी भाई वा बण रही थी पेंटिंग कि उसका भाई जमा उसकै भीतर में छप गई वा बात, उसकै जमा बेदन लाग गई उस चीज की, है कि वाए मन्नै चाहिए, वाए चाहिए जो कुएं पर भाई वो पेंटिंग जो भी छप रह्या था, तो वाए मन्नै चीज चाहिए। तो अपणा न्यूए अपणा भीतरे भीतर भाई वो रंजण लाग गया बाळक, बीमार पड़ गया। तो अपणा गाम गूम में दिखाया, स्याणे सपट्यां पर दिखाया, भाई न्यू और न्यू, अर कुएं पर गया था एक दिन इसकी माँ गेल्लै, अर उस दिन का भाई यो छोरा ठीक नहीं रहंदा, अर जमा दुखी कर रह्या भाई, यो तो हमनै अर आप भी दुखी हो रह्या है। डॉक्टरां पै हमनै दिखा लिया, बोल्या स्याणे सपट्यां पै हमनै दिखा लिया, ऊपरी पराई हमनै दिखा ली, सब किमे दिखा लिया, किते नहीं ठीक होंदा भाई। अर जड़ै भी बतावां भाई, ओड़ै जावां भाई उसनै लेके नै, अक देखां ठीक हो जाए, तो भाई वो कुकरे नहीं बेचारा, खावै न पीवै, धक्के सक्के थोड़ा बहुत गेरै खाण पीण का उसकै, अर उसकै भाई वाए बेदन, जमा बेदन लाग गी छोरा कै। तो अपणा बीत गया साल 6 महीने, तो जमा सूख गया वो छोरा, जमा इसा इसा हो गया, रंज गया। तो एक दिन भाई एक बडेरा माणस अर वो आ गया नूना नै, अक चाल भाई, उस छोरे का दादा का दोस्त था वो। तो चाल भाई, बोल्या, घणे दिन हो गए, परले पाना का थे उनके घर, एक दूसरे के भाई दूर दूर घर थे। अक घणे दिन हो गए भाई, फलाणा फलाणा तै फेटे, अर फेट के आऊं भाई, अब तो मेरा करड़ा जी कर रह्या उसनै मिलण नै। तो भाई वो उस छोरा का दादा का दोस्त था, तो घरां आ गया भाई बुजुर्ग। तो अपणे बैठक में बैठे थे, आ जा बोल्या भाई, आ गए भाई, बोल्या घणे दिन हो गए, जी कर रह्या था फेटण नै। तो बोल्या बैठ जा भाई, अपणा होक्का पाणी प्याया, चा पाणी प्याया। तो बोल्या, बोल्या भाई और सब ठीक है घर परिवार में? बोल्या भाई घर परिवार में तो बोल्या सब ठीक सै। बोल्या फेर एक दिक्कत हो रही है भाई। बोल्या के होया भाई? बोल्या के होया भाई, एक पोता सै 3-4 साल का, अर भाई उन्नै तो 6 महीने हो गए। बोल्या बेरा नहीं सा के हो रह्या भाई, हमनै तो सारा दिखा लिया, सारा बढ़ा लिया, बोल्या सारे डॉक्टरां पै, वैद हकीमां पै भाई, ऊपरी पराई, स्याणे सपटे, जो भी बोल्या धरती पै भाई इलाज होवै है, हम तो बोल्या जड़ै जो बतावै है ओड़ै ले जावां, अर भाई इसका नहीं राम लागदा। तो बोल्या घणा, तो बोल्या स्याणा आदमी था भाई, बोल्या कुकर के होई थी भाई? बोल्या शुरू तै बता, बोल्या मन्नै बात है। बोल्या शुरू तै के? बोल्या एक दिन बोल्या यो इसकी माँ गेल्लै गया था कुएं पै। अर बोल्या उस दिन का बोल्या न्यू कर रह्या है, बोल्या एक ए रट राखै, बोल्या वा ल्यूंगा, वा ल्यूंगा। बेरा नी भाई, इसमें तो के तो बढ़ रह्या सै, बोल्या, कुएं कानी हाथ करके, बोल्या, हो ल्यूँगा, हो ल्यूँगा। बोल्या, इसकी माँ हंग ले आई उदन ओड़ै तै, अर उदन पाछे भाई इसका नी बेरा, यो नी बोल्या, बस या बात राखै है। अर भाई उदन का ना यो ठीक होंदा, ना खांदा पींदा भाई, मुश्किल तै ना खुआवां प्यावां हां। तो भाई जमा सूख के ना बोल्या जमा, यो तो लकड़ी हो गया, अर जमा मरण घाट आ रहा बोल्या भाई। वो दिन का मेहमान रह रहा बोल्या भाई, कुछ नी समझ में आंदा। तो बोल्या, भाई तू मन्नै दिखा तेरा पोता। बोल्या, कड़ै है? बोल्या, चल भाई घरां है, दिखा देंगे बोल्या तन्नै भी। तो आपणे देख्या उसनै, अक बेटा बोल्या के बात सै, आपणे पूछ्या उसनै। तो भाई छोटा बालक था, के बतावै था। तो बोल्या, भाई यो तो बस यो एक ए रट राखै है, के बोल्या हो ल्यूँगा, हो ल्यूँगा। इब भी यो बोल्या कई बार बोल्या इसका याद आ जा है, तो न्यूए कहवै है, हो ल्यूँगा। तो कुआ कानी बोल्या हाथ करके नै, तो भाई स्याणा माणस था, तो उसनै भाई सोच समझ के नै दाऊ में सोच्या समझ्या, तो बोल्या, भाई तम न्यू करो, इस पोते नै बोल्या, चालो बोल्या कुएं पे ले चालो। तो उसमें वे अपना वो ले गए, उसका ठा के ना छोरे नै कुएं पे ले गए और वो भी चला गया। वो जो बुजुर्ग था भाई, उसका दादा भी चला गया, दो चार जने भाई चले गए। बोल्या, चलो कुएं पे ले चलो, चलो देखांगे, देखां इसने ऐसा के देख रख्या, ऐसा के मांगै है, यू कुआ ए मांगै है, और किमे मांगै है, के मांगै है यू। तो अपने ले गए कुएं पे, ले गए कुएं पे तो छोरा बहुत राजी होया भाई कुएं नै देख के नै। अर अपने ले गए कुएं पे चढ़े जाके नै, तो बाण बेटियो, ओड़ै कुएं पे वे क्यां की पेंटिंग छाप राखी थी, एक अनार की पेंटिंग छाप राखी थी उस कुएं पे। और उस अनार नै भाई देख के नै न्यू कहता था, यू ल्यूँगा, यू ल्यूँगा। तो कड़ै भाई गामां में पहले अनार खाण नै मिल्या करदे, कड़ै देखण नै मिल्या करदे। उस तै पहले भाई उस बालक नै कदे अनार देख्या नी था, उसका नाम का उसनै बेरा नी था। तो जिब वो न्यू कहता था, या ल्यूँगा, यू ल्यूँगा, तो उस अनार की पेंटिंग नै देख के ना भाई फेर बहुत खुश हो गया, अक यो ल्यूँगा, यो ल्यूँगा। तो ओड़ै जाके फेर रट्टा ला दिया उसनै। तो बोल्या, रे भाई, बोल्या, यो तो इस अनार नै कहवै था, इस अनार नै कहवै है, बोल्या, अक यो ल्यूँगा। तो भाई जब वो बोल्या बुजुर्ग, अक भाई, बोल्या, शहर में तै अनार ल्याओ, बोल्या, इब्बे। तो अपणा घरां आगे, तो ल्याए भाई, शहर में तै जाके नै अनार ल्याए। अनारां नै देख के भाई वो बालक बिल्कुल खुश हो गया और वह भाई अनार उस तै खुआए। तो वा उसकी भाई फेर मरज की, वो कहा करै नी, रज मरज की बोल्या कोई दवाई नी होंदी। तो वा मरज बैठ री थी भाई उसका अनार की, तो वा उसनै दवाई मिलगी अनार की। तो जब उसनै वो अनार खाया अर जब भाई उसकै वा बेदन उसकी भीतर की मिटी, भीतर की मरज जब उसकी भाई वा धीरे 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 भाई वो जमा बिल्कुल ठीक हो गया भाई महीना 20 दिन में। तो उसतै भाई खूब अनार खुआए, उन्नै खूब अनार खाए। तो बाण बेटियो, बताइयो इस तै के भाई सीखण नै मिल्या? न्यू कहा करैं भाई, वा उसका मरज बैठ गई थी उस बालक के, तो हरज मरज की भाई दवाई कोई नी होंदी। तो दवा हरज मरज का तो भाई जो हरज मरज की खातर, जिस खातर हरज मरज होई है, वो ए मिलेगा तो भाई वा दवाई लागेगी उसके, ना तो भाई दवाई नी लागेगी। जो मरज बैठ गई थी उसका अनार की, तो भाई अनार ल्या के दे दिया, तो उसका भाई वो ठीक हो गया बिल्कुल। तो बोले भाई उसका बहुत शुक्रिया अदा करया उस माणस का भाई। न्यू कहा करैं के स्याणे माणस, बेशक भाई पहले बहुत स्याणे स्याणे माणस होया करदे, बेशक अनपढ़ थे भाई, तो माणस की भाई माथे की लकीर देख के न्यू बता दिया करदे इसका मन में के है। इतने ज्ञानी, इतने स्याणे, बिना पढ़े लिखे, बिना कुछ सीखे भाई, इसे इसे दिमाग होया करदे माणसां में। पहले भी बहुत सब सादे भोले नहीं होया करदे भाई, बहुत स्याणे भी होया करदे। और वो स्याणे भाई राह दिखाया करदे सादे भोले माणसां नै। गाम गल्ला एक दो, एक दो भाई जरूर पाया करदा स्याणा माणस। तो वो इतना भाई स्याणा माणस, ज्ञानी माणस था। देखो भाई, वो सारे टोहलिए, उननै नी सोची, उनका मन में नी आई कि यो कुएं कानी हाथ करै है, तो एक भाई इसनै कुएं पे ले जावां, यू के चाहवै है, के मांगै है, उनकी सोच में कोनी आई भाई, उनकी सोचण की शक्ति इतनी थी ए नी। तो वो स्याणा माणस था भाई, उसने सारे एक एक बात भाई बारीकी तै देखी, बारीकी तै उसकी सुणी, बारीकी तै उसने हिसाब लाया। तो जब वो भाई वो उसने लेके गया कुएं पे, जब भाई उसकी वा दवाई पाई, उसकी मरज की भाई, तो नुए कहा करें भाई, ये सच्ची बणी होड़ी बात है, झूठी नहीं है, बहुत पुराणी बात है। तो किसी ने सुण राखी हो तो बताइयो भाई, और किसी लागी या भी बताइयो भाई। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।